यो हाँ क्या बोले लिया हमरा झुमरी तलैया अहाँ के हम एहि दुआरे बजेलहुँ कि हमर माय के कहलाम छै कि अहाँ उच्च जाति के छियै आ हम नीच जाति के छियै। आयो तो उच्च जाति के छियै तो कथी हम अधिकार नहीं प्यार करे के यह बात तो हमहूँ कहलिए लेकिन हमर माय के कहलाम छलै कि झुमरी तलैया तोरा धोखा दऽ देतौ तोरा छोड़ि देतौ यह साबित करे के लेल अहाँ लग एलहुँ हँ। आयो प्यार ने ऊंच आ नीच के देखी है उ त दिल ने दिल जुट गेले प्यार भ गेले। यह बात के टेंशन है अहाँ हमरा कहियो साथ नहीं छोड़ब। ये केन बात बई छी हमरा के साथ छोड़ब अहाँ चलते हम हाथ कट ली अहाँ के विश्वास नहीं होय एक मिसिया। हमरा पूरा विश्वास या कि हमरा झुमरी तलैया कहियो साथ नहीं छोड़ सकैया। जब एते विश्वास है तो उन बात क्या बई छी है की करबे। अरे अखन तो अपना गांव समाज में जाति प्रथा चलत रहल ओई के लाग के हमरा डर होइया कि कहीं एक दोसर के अपना से जुदा नहीं कर दे तै के लाग के टेंशन या हमरा। हमर मतारा अच्छा क्यों अच्छा हमर बाबूजी हमर भाभीजी क्यों रहू अच्छा समाज रहू हम पीछा नहीं हटे वाला छियै हम प्यार छी कहने मगर हम केकरो से डरा भी नहीं आइ। देखू झुमरी तलैया एक बात अहाँ के हम सबटा बात आज कहिए दै छी। हमर बाप दादा अहाँ के दरवाजा पर खटल हन गृहस्थी जीवन काटलकै हन आ हम अहाँ एक दोसर के प्यार करे छियै तो ई नहीं होय कि ऊंच जाति और नीच जाति के चक्कर में अहाँ हमरा साथ छोड़ देब। केहन बात बजे छियै हम अहाँ से सच्चा दिल से प्यार छी कहने ऐलान करके हम कहै छी हम अहाँ से प्यार करे छी बहुते ज्यादा। हमहू तो अहाँ से प्यार करे छी ना तो प्यार कर छी एहन बात किया बजे छी अहाँ। देखियो डर होइत रहे ना डर होइत रहे हमरा माय के जाके धमकेलक डरेलक। अहाँ के बाबूजी काल के कुटी कुटी काट देबो। अब हमर बाबूजी कहलक हम आके तो कुछ नहीं कर लिया तो हमरा पर किया नहीं विश्वास होया यहाँ के तै दुआरे झुमरी तलैया अहाँ के कहै छी कि अपना सब ई गांव छोड़ के कतौ दोसर ठाम चल जा। अरे ओई शहर में जाए के है जे शहर में नहीं अपन गांव समाज के लोग रहते कुछ कहे वाला नहीं अहाँ के माय बाबू कुछ कहत नहीं हमर माय बाबू कुछ कहते कोई डिस्टर्ब नहीं कर सके है खुशहाली से जिंदगी काटबे अपन। हां सही कहै छै आया नहीं सुनू ना की हमार चलते अपन बाबूजी भाभीजी हमर भाई बाहर खटी है जकरा हम सबके त्याग देली मगर हमरा जिंदगी ने धोखा दे हमने त हम जिते जिंदगी मर जाबै। झुमरी तलैया केहन बात अहाँ बाजै छी। अरे यहाँ के कुछ भ जात तो हम जीते जी मर जाब। आई लव यू झुमरी तलैया। आई लव यू चुनालाल आई लव यू। बाबूजी एना माथा पर हाथ रख के किया बैठल छथिन ए लोग चाय पियो। कनिया पहले हमरा ई कहू कि झुमरी तलैया गेलै त गेलै कतऽ। झुमरी तलैया दाई गेलै कहां गेलै हमरा की पता अहाँ के की पता कनिया अंगना में हाथ और अहाँ के नहीं पता सच बाजू झुमरी तलैया गेलै त गेलै कतऽ। बाबूजी ई त इहो जाने छथिन बढ़िया जी का और हम भी जाने छिए कि झुमरी तलैया दाई कहां गेल छै कहां गेल ताबे हम सच की बाजिए सच की बाजबै। अरे टेबुल छै त टेबुल नहीं कहबै हैं टेबुल के टेबुल कहू कुर्सी कहे के कोशिश नहीं करू। अरे हम त कह रहल छी ना जे बात हमरा पता छै ओ बात इनको अच्छे से पता छै कि दाई कतऽ गेल छै अभी। मालूम त छै लेकिन उ गेलै केना फिर ओइ छाड़ाला मिलेला। हां बाबूजी गेले ओइ छोरेला लेकिन आप चिंता नहीं करथि हमरा ख्याल से तो ओकरा दोनों के ना यही मिलन आखिरी मिलन होते किया कि हम एहन तरकीब लगा लेने छिए जैसे कि सांपों मर जेते और लाठियों ने टूटते। कोन एहन तरकीब छै कनिया कोन एहन तरकीब छै। बाबूजी इस समय के इंतजार करो किया कि एकरा दोनों को ना एकरा दोनों के ऊपर प्यार के भूत सवार छे। अगर अपन बेटी के 100 के बात कहथिन त हिनकर बेटी नहीं मानते हिनकर बात काट के छोरा से मिलेला और छोरा को ओकर बाप मदर कतबो समझेते तो यो ने बात मानते उ अपन दाई से मिलबे करते। नहीं समझते तो हम समझेबे धमका के आल छिए। अरे ओकर कोनो जरूरी नहीं छे अब जे काम प्यार से भ जेते वो गुस्सा से किया करो हां प्यार से भ जेते। हां कनिया हम एकरा दोनों के प्यार के बीच एहन नफरत के बीज डालबे ना कि एकरा दोनों के प्यार
नफरत में नहीं बदल तो हमरो नाम ने चौरापट्टी वाली से कना भ सके ये कन्या। उ सब हमरा पे छोड़ दो कि ई हम आखिर करबे कोना। की बात भौजी हमरा की आता बजलिए? बौआ हम ए दुआरे बजलिए अहाँ से किछ काजिया। अहाँ तो चुनाल के सबसे बड़ा दोस्त छिए ना। हाँ अहाँ जे कहबे से बात अहाँ के चुनाल मानत। आँख मुन का माने हमर बात माने है ना। हाँ तो हम ए दुआरे बजलिए कि चुनाल देखियो हमरा ननद से प्यार करे है वो अत्ते ज्यादा कि ओकरा कोई समझते तो केकरो बात मानला तैयार नहीं पागल छै। है यहाँ ननद के लागी हो। हाँ लेकिन हम चाहे छिए कि वो हमर ननद के पीछा छोड़ दे। ई की बेच रहल छी अहाँ? सही कह रहल छी सही कह रहल छी आ ई काम अहाँ करबे। है ई कहियो नहीं भ सकेया। अरे सब होते ला ई लिया पैसा और ई काम केना के होते नहीं होते से अब अहाँ सोचो। खाली बस हमरा एकरा दोनों के अलग देख के या अब अहाँ दिमाग लगाओ कि कोना का अलग करबे। चले छी हम इंतजार रहत अहाँ के रिजल्ट के। बुझा पैसा द के चल गेले आप तो ये काम कर ही पड़ते। ए झुमरी तलैया कत जाइ छी? राजू तू हाँ तू कत जाइ छी? चुनाल से भेंट करे ए, पागल भ गेले तू। कथि भेलिया छिया उ तोरा जरे प्यार ने धोखा करे हो। तू की बजी छी? हमरा जे कहल के उ हमरा पूरे बात कहल के जे बात हम तोरा कह रहल छियो ई होई नहीं सकी है। ए होई नहीं सके। उ तो अते या कहल के उ छोरी जरे हम प्यार करे छियै आथी पर जाके छोड़ देबे हम। कथि पता के मैं छोड़ देते हाल पर जाके तोरा छोड़ देतो। नहीं हमरा जिंदगी नहीं छोड़ सकी है। ए। वो हमरा से जानो भी से ज्यादा प्यार करी हमरा से। उ प्यार त तोर पैसा से तोर प्रॉपर्टी से करे हो। ई होई नहीं सकी हम नहीं सकी छी आई। हमरा जे कहल के जे हम तोरा कह रहल उ तो अते तक कहल के अगर बेसी अथी करते ना झुमरी तले तो ओकरा जाके बेच देबे बाहर हम। हमरा बेच देती बाहर जाके। हां नहीं ई होई नहीं सकी। जे इंसान हमरा लागी एते कहली कइले कैसे इंसान हमरा बेच देता है। उ तो एगो नाटक छले नाटक तोरा देखावे के लागी। नहीं हम विश्वास नहीं करी छी बात के। ए ओकरा लागी तो बिजनेस है। तोरा तोरा लस जाए तो दोसर छोड़ ले जाए ओकरा लस दोसर ले जाए बुझली ना। तोरा होते देखाबे हो से हम तोरा जरे प्यार करे छियो। जे इंसान हमरा बिना 1 मिनट नहीं रही छलिया दिन रात लागल छलिया फोन से इंसान हमरा बेच देते हमरा छोड़ देते। ई होई नहीं सके मैं नहीं सके छी आई। उ तो तोरा देखावे के लागी करे छलो से तू ओकरा पर विश्वास करबी। नहीं हम नहीं मानबी बात कहियो नहीं। हमर बात मान हमरा जते बात कल हम जमे बात तोरा कह देलियो बहिन दाखिल छते द्वार तोरा समझावे छियो चल जो घरे नहीं जो ओकरा ला उ नहीं निमन है। फिर तोरा बाद में एना करे तूने घर के नहीं घाट के रह देतो तोरा तोर बाप मैं जते के तते बियाह कर ले ओकर चक्कर छोड़ दी। नहीं ई होई नहीं सकी है। देख अखनो समय हो अखनो तू संभर जो घर जो तोर बाप में जत के हो तते तू अथी कर बुझली ना ओकर चक्कर छोड़ एक बार दी। जब ओकरा से भेंट करे जाय छी अपना दिल से कह देती ना तो मा दिल से निकल जाता हम मान सके जे छी। इंसान तोरा जरे खिलवाड़ करे तू ओकरा जरे भेंट करला चाहे छिए जो कम घर से जो कम एक बार जब हमरा ओकर मुंह देख के है। वो अभी तो कोनो छौरी जरे रंगलालिया मनावत होते। कोनो छोरी जोने हां उ तिवा जे हमरा से इतने नफरत करे लगल है। उ तो तोरा देखावे छलो। क्यों भ गेले जे इंसान लागे हम सब के तियाई के देली से इंसान हमरा धोखा देल कहिया। कोई हम जिंदगी ने नहीं सोच लिया हमरा उ धोखा दई सकी है। जो चल जो घरे चल जो ए भगवान कौन हम गलती कर लेली जे इंसान से हम प्यार कर लेली सब के तियाई के साला एगो के तो सेट कर देली अब एगो रहले बाकी। मैं दुनिया भुला दूंगा तेरी चाहत में मैं दुनिया भुला दूंगा। ए चुनालाल हाँ राजू कत जाय छी रो? ई यार कहाँ रहे छे? आइ काल भेटो घाट ने करला आवे छी रो। दोस्त की कहियो हम तो ओकरा प्यार में पागल भ गेल छी। उ हमरा पता है तू पागल भ गेल छोकरा प्यार में। हमरा इहो पता है अभी तू ओकरे जरे भेटा जाय छी। हाँ यार ओकरे से जाय छी मिले ला लेकिन अब तोरा जाके कोनो फायदा नहीं होय वाला। जाके कोनो फायदा नहीं रे। हां तोहर कहे के मतलब की छौ दोस्त? हमर कहे के मतलब उ दोसर जरे बियाह करे हो। दोसर जने बियाह करे छे? हां यार उ हमरा से प्यार करे है कर कसम खेने है कर कि हम तोरे से बियाह करबो और फिर ही काहे केना ही भ सके दोस्त? उ तो तोरा जरे खिलवाड़ करलको प्यार नहीं खिलवाड़ करलको तोरा जरे उ। की बात यार केहन बात तू करे छा दोस्त? अरे उ हमरा से सच्चा प्यार करे है कर आ हमहू ओकरा से प्यार करे छिए। आई के दुनिया में दोस्त सच्चा प्यार कोई केकरो जरे नहीं करे बुझली ने। जेकरा निमन नौकरी वाला पैसा वाला लड़का भेटते उ तोरा जरे रह तोरा हैं। दोस्त लेकिन हमरा अखन तो तक विश्वास नहीं होइया
दोस्त विश्वास हम हमरो एक न बेर होय ओकरा से छले। मिले ला चाहे छी दोस्त। अगर तोरा कोनो तरकीब छौ तो हमरा मिला दे ओकरा से। अरे दोस्त हम ओकरा जरे गेल छली मिला, हम ओकरा अत्ते समझलियो नहीं तब हमर बात नहीं, हमरा ई तक कहलकै उ कि उ भिख मंगा जरे हम रहब, उ भिख मंगा हमरा कत रखत से कहलको दोस्त तोरा बारे में। हमरा भिख मंगा कहल के, जब हमरा भिख मंगा कहल के तो हमरा से प्यार किया केलकै। दूर तू भेले कत 3 फीट के, ओकरा 7 फीट के लड़का भेटल है दोस्त, 7 फीट के लड़का। नहीं तो ओकरा जबरदस्ती बियाह करे थे ओकर बाप और ओकर भौजाई मिलके। अरे दोस्त हम गेल छली न ओकरा घरे, कहलियो तो कत्ते समझलिए ने ओकरा, तोरा हमरो बात नहीं मानलको दोस्त। ठीक छे, जब ओकरा दूसरे बियाह करे के छे ना तो करे दी। अरे ओकर अपन घर बसावा दी। हम ही नहीं यही दुनिया में रहो, हम ही नहीं दुनिया में रहो, साला के हम ही किछ कह ले छी से ठीक रहती। बसवे दी ओकरा घर, बसवे दी। देखलखिन बाबूजी सांपो मर गेले और लाठी ने टूटले, एकरा कहै छै दिमाग। माना परत कनिया अहाँ के दिमाग के। हमरा ई नहीं समझ में आवेया कि ये दोनों छाड़ा छोरी अलग होय के नाम नहीं ले छले, लेकिन अहाँ कौन तरकीब लगलिए जे दोनों अलग भ गेले और हमर बेटी शादियो करे ले तैयार भ गेले और शादियो भ गेले। और शादियो भ गेले। वह बात तो समझ में नहीं आवेया कि अहाँ के लिए तक के लिए कोना खेलिए को ना बाबूजी, आई सब के खातिर ना हम राजू के इस्तेमाल के लिए। राजू के? हाँ, जे कि चुनालाल के सबसे प्रिय मित्र छे, ओकर हर बात माने छे चुनालाल, ओकरा पर बड़ विश्वास करे छे भाई राजू छोरा पर, और ओकरे इस्तेमाल के लिए ओकरा हम पैसा देलिए और ओकरा कहलिए कि एहन न करू कि छौरा आ छौरी दुनू एक दूसरे से नफरत करे लगे। अबे हाँ भेले आय अपन दाइयो छोरा से नफरत करे लगले और छोरा दाई से नफरत करे लगले, और तब जाकर हिनकर बेटी शादी करे खातिर राजी भेले और बस शादी हो गेले। हे भगवान, हमरा साथ एते बड़का धोखा। हमर बाबू हमर भाभी पैसा देलकै राजू के, हम राजू के बात सुन के चुनालाल के धोखा देले। कितने बड़का हमारा से गलती हो गेली है भगवान। मगर जकरा साथे हमरा बियाह कइल किया तकरा साथे हम रहबै, कभी भी नहीं रह सके छियै। अब भजैया तू जे सोचले ह ना से कोई हम पूरा नहीं सब कर, कोई नहीं पूरा कर सके छियो, अनि बाबू के हम सब पूरा कर सके छियै। हम जाइ छी फांसी लटका के मर जाए, हम नहीं जी सके छियै ओकरा बिना, नहीं जी सके छियै, फांसी लटका के मर जाबै। हंस लिया आखिर हम सब हमर बेटा के जान ला ले लो। ए, हम तोहर बेटा के जान ले लिया। तो हमर बेटा के जान ले लो। सब के बेटी की नून तेल पड़ा के किया देला, ते प्यार में पागल होके हमर बेटा रात में जोर खा के मर गया। आखिर ही तहना जरूरी है चलो। अगर वो जहर खा के नहीं मर तको तो हम ओकरा अपना हाथ से कुट्टी कुट्टी काट देती हो और नदी में बहा देती हो। और जे केलको तोहर बेटा बढ़िया केलको। हमर बेटी वनी शादी का एकदम खुशहाल छे, खुशहाल। तोहर बेटा तो हमर बेटी के जिंदगी बर्बाद करे में बिरल चलो जिंदगी। लेकिन हमर दाई की जिंदगी अब बर्बाद भ गेले किया कि शादी क के अपन सासुर जेते और अपन जिंदगी खुशहाल से बीतेते। बस करू वहां जे भी विधि रच लिया आ दोनों मिलकर रच लिया। के मिलन हमर बेटा के चिन के मिलन। ए मोहम्मद का सारा हमर बेटा चला था आ ओकरो हाथ मार देलो किया यहां के बराबरी नहीं चला था जे दुआरे ना। हां तही दुआरे कतना नीच जाति के और हम सब कतना उच्च जाति के, और से सपना आहा के बेटा तो बहुत बड़ा देखला है कि ऊंचा घराना में शादी बियाह करब, जमीन जथा वाला है, पैसा कौड़ी वाला है, हमरो साथ मेरा पार भई वही के बहाने ना। प्यार कभी जात देख के नहीं होई है, जात देख के नहीं होई। अपन औकात तो भूल गेला जे तोहर जत्ते घर खानदान छौ सब हमरा में गुलामी करे छलो। आई तू हमर बेटी के बहला फुसला के प्यार में फंसा के शादी करे के सपना देखे छला के बेटी के सपना तो कहियो पूरा नहीं तको। हां तो बेटी कोई पागल चला तो मेरा बेटा के प्यार में छोरा से केकरा से मुंह लगावे छथि, ओकरा से देखला कि अपना और के सामने बोले के औकात नहीं है, ओकरा छोड़ के हाथ नहीं हम नहीं। अरे हमर दाई अखन तो दुनिया
दिखा दियो हमर बेटी के निकाल के कि हमर बेटी कते खुश है और अपना जीवन साथी के साथ कते खुश है। दिखा दियो कने निकाल के। सही में तने एकरा आँख पता पट्टी खुल सपना देखैया सपना। बाबूजी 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 की ताई फांसी लगा लेलका। ताई फांसी लगा लेलका आखिरी किया खोलल के ना चल के देख ना ताई फांसी लगा लेलका। ये ना झुमरी तलिया आखिर सही होई के ही चले हमर बेटा नहीं रहले लेकिन तोरो बेटी कहाँ रहलो तोरो बेटी। अगर कोई गरीब के और विधवा के कटैली तो ओकर कल्पना तोरा रोई पड़ता गाय के केलवा ये झुमरी तलिया के किया यार काज खोले लगी। लाख कोशिश के लिए कि तू प्यार करे वाला के अलग कर देबे निगरा दे लेकिन हमरा की पता कि तू प्यार करे वाला के अलग का वो दोनों के जाने लो लेबे।